मोर फैमिली ना, मैं आप ला बताऊँ, मिडिल क्लास फैमिली से भी नीचे, जहाँ मोर जो माँ बाप हे वो घर बनथे तो कॉलम गड्ढा नहीं खनाथे, वो सब के काम करथे मोर माँ बाप। अउ वो फैमिली में भी अगर हम तीन बच्चा हन, तो ओखर पालन पोषण, ओखर पढ़ाई लिखाई, ओखर दुनिया भर के शौक होथे। एक छोटे से बच्चा शौक, आप पता हो, वो सब ला पूर्ति करते माँ बाप भी थक जात रहिस हे। अउ मैं घर के बड़े बेटा, तो मोर ऊपर एक अलग जिम्मेदारी। अउ मोला पढ़ाए के लिए, हमर तीनों भाई ला पढ़ाए लिखाए बर पैसा लेवय लोन उन में, कहीं ना कहीं से हमेशा कर्जा चलते रहे ओखर सर में। तो वो सब देख के ना मोला बहुत दुखी लगे, इतना कि ना मैं अपन आप ला कोसौं कि मैं का कर सकथौं जो एखर मन के ये जो चलत हे, ओला मैं दूर करे सकौं। तो ऐसे कुछ डिसाइडेड नहीं रहिस हे, मोर लिए कुछ ये रहिस हे कि मैं जो है ना, एक छोटे से मोबाइल दुकान खोलहूँ, अउ घर वाले जो भी है 10-15 हज़ार के सैलरी में चलाहूँ करके, ऐसे मोर प्लान रहिस हे।